कहाँ बोल लोग पर खाना कौन तनी मुंह के ना खाए के तारे खातिर लेके रखल बाटे चुप तुम से खतु लगे खात रही तरो अब ना खाइब चल ये रमा मोर है त खा ले के डिब्बा रखले रही आ त ना खाए के कौन तनी ना खाए के चल कुछ देखा तने तो लेके बढ़ जे त खाए भे त के कर पेटे नहीं खेबर चल हम चल हम को तने थकी गुड़वा ये फेंक दी को भी चितरा चल हम चल घर में चल तेरे को बताओ चल करे कौनी न रे आज कौनी न के न खाई बिस्कुट अब ना खाई कहानी एक मत खो कौनी न रे पापा कहला त पापा तर कह के लिया के देता मन हमार बाल बच्चा ना होई उ ना खाई सब तोहरा के दियाई जा देख तर दम खाली जाता रा सुनो बमुड़ी कर अब न खाबे कब न खाबे आ खा सुन मारो तनी न पापा अपन कहबे जदी कह दी हले कि मरला ये मम्मी सुन तोर के न इतना मारब कि सोच लिए कि तू जिंदगी में याद कर लेबे तो किरासन तेल गिरा के मुआ देब अभी जात रखी हमरा के हम बर्तन धोले बनी नाली पका पे धोले है आय अब खा के कहा ना तनी खा के कह मन के सटी लाग तू कभी बर्तन धो चल जल्दी बर्तन धो कपड़ा धो खाए खातिर तेज बड़ा करे खातिर ना एगो बुझाता कि हम कपारे पर मरा के का देने कहां सब कोई तो आवेला त आजाद करेला ससुर में गवने आइ के ए हमर कपार पे एगो आइ के सवार हो गेल हे भगवान कैसे ना घर में बियाह शादी कर दी हल इनका के मार के मैं काम करवाई अपन सारे काम करबा साड़ी भी अपन धोवाई देखो कैसे धोआवत तनी कैसे करा के सुधारी का करी मोर जी तो ठीक रहे कि का हम करती कैसे करा के मुआ के फेंक दी का हमार जिंदगी भर का नो मैं हमार छरंगे खत्म हो तो कोनो अकलंग के ना लगी एकरा के लागत न कि हमरा जारे के पड़ी ना तो केहू तरीका के मुआ के फेंके के पड़ी ई रहत न काम ही करते नहीं क्या करते तो खा तक काटा ना हम उतना में हम अपन लिपस्टिक सिंदूर मैं सब खरीद लेती उतना कि रोज खैल ही जाता तू क्या करा हम बताओ तनी जब देखा ना तब खाई के चक्कर में रहता एगो के जाता नहीं हम रख देवे ना तो आई न पक्का बाकी एगो ना तो दूगो लेके भागी आ चुराई के खाई हम जाता नहीं बक्सा में बढ़िया से बंद करके ताला मार देवे मम्मी भूख लगल बा खाना दे बाप रे बाप जब देखो तभी लड़का न भूखासले एकदम रहत एक पेट में तो पेट में आग लागल बा का खाना दे कपड़ा धोआ गइल बा खाने दे मुंह अपन देखला कैसन मुंह लेले बड़ा मम्मी खाना दे तब करो खाना दे त करम एगो तो बोले के लूर नहीं के काने कैसन खानदान बा बाप एकर बाटे आ कैसन रहलिए के लइका के तमी सिखा के नहीं के बोल नहीं के मुअल हमरा कपार पर मर के गलिया पेट में हाथ धोके का पेट में आग लाग गइल बाटे दुगो काम ना सुबह भूख लग गइल मुंह तो कतरा मारम न कभी फेंका दे बजान जी चल खाना ना दे तो स्वाद से कुछ ना मिली जल्दी जाके कपड़ा धो के लिया तो दे हम जा छिछुना कहीं क्या
से तो दबाई लइका सुधत नहीं एकदम थेथर हो गइल बारे दादा बुझाता न हमरा के पागल ही लइका क दी का जाने कैसी एकरा कम समझाई समझ तो लइके नहीं कुछ कम होए करता उ बारन तो कहत कि हमर लइका खूब नाम मिल होई हमर लइका एती जज बनी कलेक्टर बनी करत रहन इनकर लइका का करी मन करत न के नामे निशान धके बुता दिही मन लइके पर लइके धधाई लिंकर कल छूट जेता तरी त हम बुझाता कि पागला जे मिल लइका से सोच ले आज तो रख मुँह आकर चल चल तो हम बताओ तन चल तू बहुत चाहे तो कि आज हम बताओ तन तेरे कैसे तू ना मम्मी हम ना आंटी करम छोड़ ना करम खाए खातिर जे कहनी का करा धवे के तो जे 10 घंटे ले ना सूत गइला कछा के कहता पेट दुखत खड़ा जल्दी खड़ा होता ये कौन कर दिस रे हम की राशन तेल गिरो ले भाई हैं का है जरा उतर ले खोल लगा के मक्की राशन की रसम कइले भाई रे हैं ये का कइले भाई तू लगा का कइले रे बा हमरा ना बुझाई लटे तोरा ना बुझाई और बुझा तो हैं बुझा करे हैं तो तोरे कैसे हम सुख अरे ना जी से हम मर जाए मर जाए ना जी कौन तेरा बुझाई है तू को लेगा तो क्या कइले बारे का कइले तू हम बताओ तनी बाकी से हम बताओ तनी मेरा मुआई में कौन बताओ देखिए हमरा ना बुझला हम सोचे कि सौतेला लइका था हमार नहीं होगा के जार के मुआ सौतेला तो मुआ देबी तू ना तोरा के काहे खातिर लेने के लइका के तू देखभाल कर अब ना गरम कबो ना तोरा के जान से ज्यादा जान तोरा नहीं है तू ओकरा के मुआ है पतुल ले किरासन तेल लेके ले जाओ के ना अब ना किरासन तेल अगर नहीं रहते तो मुआ ना गल रहती तू हमारे से बहुत बॉल करते हो गलो अब दोबारा गलती बॉल गलती नहीं तू हट ना जी आज ना जी हट ना जी मत कर हट एक एक अपन बेटा तू अपन कुछ मन बिसरे का तू अपन होनी हट हट गोल में तोरा फूंक देबे मेरा फूंक दे हट मर जाएगी दा मत पहुंच फूंक दे अब आज से एकरा का ना पर लई जा नहीं तोरा कह जाता रहता है हिस्सा हैं आपसे तोरा संग इतना तू पहले बस की इज्जत नहीं तोरा की एकदम ना रे दोबारा कबो ना करो कोपो मेरे से गलती ना हुई हम सब तेला लाइका मान के हम अपनों करे हम जा बकवास तो पहले भाई से नहीं रहती तो लेकिन तुम माने रहो से मेरा जैसे हम की गलती के माफी मांगती माफ कर दे माफी मांगता है इसे हम हमारा मन को तो कबे उठे के तोड़े के फूंक दे मर जाए मामा बकवास के ले भाई तू हमने के लेके जाते नहीं अपना लइका के तू ही रह जा घर में ना जा फैल कराइए हमरा के छोड़ के मत छोड़ के ना चले हमरा कुर्ता पैंट हां तेरे बच्चा ले कुर्ता पैंट चल चल जा ना रबिस ना ड्रामा होई हे भगवान ऐसे ना कइले रहती त हमरा के ना ऐसे ना करती हमरा के हम काहे के लगावे जात रही छोट मासूम बच्चा कम जान ले तनी यहाँ के ठीक कर हम जाए ना दे माँ बाप ना के रहो